गाल में किमे सफाई सफुई का प्रबंध नहीं, सारे परोठे धरे हैं नुक्के नू। ये इस गांव की सारी रांड मर रही है। ओहो, अब बहू बेरा नी कद आओगी, गेट जड़का ठाऊंगी, यो तो बाहर चाले कोनी जांदा। यो क्यूकर आ गया? यो तो नू कह था मैं थारै बड़दा ए कोनी। आए, जान की पीड़ा है, और बिचली गाल में आया, बेशरम जमा जलूस कढ़ा रख्या। के गन माते? नमस्ते। आ, तन्ने दूर तै राम राम, मेरा हाथ ना लगावे। क्यां तै? क्यां तै? तन्ने बिना पिए रह कोनी पांदा के? मेरा हाथ लाणे तै भी तमने दिक्कत बणे है, तमने मेरा वो बोझड़ा पल्ला ला रखा रे, उसका। बोझड़ा ना कह दिए, लाखां में एक है मेरी बेटी। फिर मैं कद नू कहूँ हूँ, वा सबकी गेल्या मिले है, वा तो करोड़ां में एक सै, खप्पर भरणे ढूंढ ने तो बसावे कोनी। नाश तो तमने कर रख्या है, हैं? बुढ़ापा में बता तू यहाँ डट झाल रे, पीला सूट गाडे गचे है, शर्म नहीं आंदी? इज्जत आले हाँ, धन आले हाँ, थारे की ढाल नंगड़ कोनी करांगे। म्हारे तो इतनी बड़ी इज्जत सै जो बस इब के कहूँ, चल घर ने चाय पानी पिला। दिखे है तेरी इज्जत आवेगी सर्दी गाले गाले, हैं? वो तो घरां तेरे कह रहा हूँ, मैं गेल ले आया नहीं। कौन घड़ी का मरा उस बिचौले के छोरे, हैं? सत्यानाशी म्हारा पल्ला बांधा था यो। यार मजदूरां भी खून पी लिया, अगाऊ पीसे दे दे नै तो 2 दिन तो आऊं सैं और 3 दिन छुट्टी मारे सैं। नमस्ते ससुर जी। तू कड़ै आ गया? आ गया कड़ै, ठिकाना सर आया हूँ, सेहरा बांध के उरे तो आया था। अरे तो सेहरा बांध के आया था, वो तो ठीक सै, म्हारा खून पीण नै क्यों तैयार हो रहा सै? तेरे तो इज्जत कोनी, म्हारी तो इज्जत सै, कम तै कम गाल्यां में न्यू टूलदा आए करेंगे। ओहो मेरे लवली ससुर जी, दिक्कत में हो गए। शर्मा ले, गाल में क्यों जलूस काढ़ राख्या सै? अरे मैं तेरी साली कोनी, सुसरा सूं। ले सर न्यू गालां का सिमट ज्या सै। एक बात बताओ, मोटरसाइकिल वगैरह मन्ने भी दे देंदे, पैदल धक्के खाए बसां मैं रही, काटड़ा जू लिया था गेर के, सुसरा 20 रुपये ले लिए किराए के। अरे तेरे चालदे के पैर डिगे सैं, तू मोटरसाइकिल की बाट देखे, तन्ने छोरी दे दी ना, वो ए गलत काम हो गया म्हारे तै तो। गलत, या है मैं कहना चाहूँ, गलत काम कर दिया तमने, धोखा में जमाई के कान पाट के, नहीं थारी छोरी ने कौन ले जा थारा ब्याह के? धोखा तो म्हारे गेली हो रहा सै, उस बिचौले की इसी तिसी हो रही सै, झूठ बोल के ब्याह दिया तन्ने, नहीं तन्ने कोई बहनिया कोन था। भीतर ना हो ले, क्यों म्हारी इज्जत तारे सै? एक काम कर, दोनू कट्ठे चालांगे। कट्ठे चालण ने साले सूं। श्याम ने न्यू कही थी, सारा हेरा गेर दे माँ, फिर ना मानी ए कोनी। उरे पड़या पड़या सूख गया, डांगरां का मुंह पड़ जा रे, मानने तो कोनी। हैं? न्यू नहीं भाई, सारा गेर दे। हाय चंपा, तू कड़े जा रही थी? जाण नै कड़े जाऊं थी माँ, मेरे काकी धोरे जा रही थी, उसका पैर बळ गया। ओहो, क्यां तै बळ गया? क्यां में दे लिया उसने पैर? बैटरिया पे कार्बन आ रहा था, मेरे काका ने बोल्या गरम पानी कर ल्या, फिर गरम पानी तो कर लिया ही, फोन में ध्यान था, ठोकर लागी, सारा पैर पे पड़ गया वो पानी। फिर तू मरम लगा के आई उस पे? वा तो रोज किमे न किमे खटेबे करण लाग जे, कदे जल जेगी, कदे पड़ जेगी। मने के बेरा भी माँ, एकदम चिंगाड़ मारी, जब भाजी चली गई मैं। चिंगाड़ तो इब अपने भी लागेंगी। वो बटेऊड़ा फेर लिया और छिक्के पी रहा है। फिर तने घरां क्यों बड़न दिया? घर तै बाहर काढ़ देंदी। हाय, बड़न कोन दूं, के बात, वो डबल बेइज्जती, किसे काके ताऊआं के तेरा जा बैठेगा, ओड़े के कहेगा फिर, हैं? फिर मेरे पे के इलाज है माँ, तू आई भाजी भाजी। बे यो लिहाज है चंपा, तू दुख सुख पा के ओड़े रह ले, आड़े तो जुलूस कोन लिकड़ेगा, ओड़े ओड़े लिकड़ के रह जाएगा बेटी। हाय माँ, तू न्यू चाहवे कि मेरी दुर्गति होवे, तने बेरा है, शाम सवेरे सब दिन पिया रहे वो, आंदे फिर मेरा मारे, मार खाए जाऊं के उसकी? बेटी, सोचूं तो कोनी मैं भी दुर्गति हो जा, फिर आड़े तो देख, बेरा नी के के कहण लाग जा है। दो चार दिन रहेगा, आपे खिंद जेगा, नहीं फिर आज जांदे काढ़ दूंगी मैं। हाँ, तू काढ़ देगी, तेरे तो इसा ए डर है, तेरा इसा ए काबू में होवे, तो ओड़े नहीं रह ले बेटी। बात तो तू ठीक है। हैं? फिर इब के करां, तो मैं कोनी जांदी ओड़े। ना बेटी, देख, जाए तो ओड़े ही सरेगा, हैं? तू नहीं जाओगी तो न्यू ए चक्कर काटे जाएगा, और लोग भी न्यू कहेंगे, "ताम घाल क्यों नहीं देंदे? ये रोज पी पी के आवै आड़े।" माँ, एक बात बता, तन मेरी तो नहीं बताई है, मैं उरे हूँ? मन्ने कड़िए नहीं उसका गेला पचोल करे, छिक्के पी रहा था, मेरे हुए माथा में सळ पड़ गई उसने देख कर ने। ठीक सै तो, न्यू कह दे मामा के जा रही है। मैं तो को झूठ बोलूं ना, जाके चाय पानी करके प्या दे, नहीं वो बाहर लिकड़ जाएगा ना तो और बेइज्जती होवेगी ना, वो बहू आ रही घरां। फिर मैं के करूँ तो, ये बहू ने ल्याऊं के जाके ना? ए, वा तो आ जाएगी, फोन कर रख्या है कि मन आपके भाई ने लेके आ जा, और बेइज्जती होवेगी आड़े। और तू इतना चा चू प्या के उसकी चाहे तो उतर जाएगी, चाहे वो पड़ जाएगा। हाँ, बात तो इसी के माँ, जाणो कोई मैं ही बोतल प्याऊं उसने। ए बेटी, मैं तन्ने कोनी कहंदी, दुख तो मन्ने भी बतेरा है, फेर करूं के, यो गेर दे रे जा। चाल, मेरे बिना तो कोई काम ना करियो तम। तू आड़े रसोई में के करा है? मैं के करूं था, वो बटेऊ बड़ गया उरे, सारी तोड़ फोड़ मचा दी। न्यू ही कोन बेरा कुण सा बासण कड़े धरणा सै, अर आधे आंख ना झूठे कर गया। ओ तेरी का, तू उसका दो चार इसे गाडा रे, हैं? जमा ए सिर पर बिठाओगा के उसने? अरे मैं न्यू सोचूं था, फेर भी छोरी दे राखी सै, शरमा ल्या। छोरी दे राखी है ना, बटेऊ है सिर माथे, फेर उल्टे काम करे, जलूस काढ़े, जद कोनी अच्छा लागे। अरे तू इन बातां तो छोड़, उसकी खातर तेज पत्ती की चाय बना दे, उसकी उतर जा तो क्यूकर। चाय तो मैं प्या दूंगी, और उसने संभाल ले, मुड़ के आड़े भीतर नहीं आ जाएगा वो। अरे मन्ने न्यू बता दे लुगाई, वो तो बेशरम हो ही लिया। अपना तो इज्जत सै, ई बैठक में पड़्या तो बैठक में राखना पड़ेगा, बाहर क्यूकर काढ दूं गाल में और दूना जलूस लिकड़ेगा। मैं कद कहूं हूँ तू सरपंच का बिठाया जाके, मैं तो नुए कहूं हूँ बाहर ना काढ़िए उसने, हैं? हाँ, तो तू न्यू कह ना, भीतर नहीं बड़ना चाहिए। इब जा अपना आ रहा तो भीतर तो अपना ही रहेगा, और किसका जागा? मैं न्यू कहूं हूँ, जुकर एक छोरी थी ना, न्यू बटेऊ नहीं मिल्या, माटी कूट राखी है, बिक जे। ठीक सै, सारे उलाहने मन्ने ही दी जा तू। तन्ने ही दूं, बाप तो तू है, हैं? और पड़ोसी क्यों उलाहने ओटेंगे मेरे? और रांड रे निकड़ मर रही है। खड़्या हो ले, उरे सूं मैं, कित मरूं थी? आएगी तू? मैं तो आगी, तू के लेण आया उरे? कोनी मानता के तू पीछे पीछे आ जे? तन्ने लेण खातर आया, जकोण तो ब्याह रखी रे, वो घर जमा न्यू सूना पड़्या। मैं उस घर में जितने कोनी आऊं, जितने पीणी ना छोड़े, ठीक सै? अर उरे आण की कोई जरूरत कोनी। क्यों बेइज्जती करवाण लाग रहा तू म्हारी? थारी इज्जत कद थी? अच्छा। मन्ने तो करिया नहीं, तेरा बाप दादे झंडे फरकदे दिखे नहीं। फूट्या दरवाजा, बारणा गटरोड़े, थारे नुए पड़े रहे सारी उम्र। म्हारा तो जी सा है नी, ठीक सै, तू तेरा घर संभाल ले जाके ने। तेरे बिना वो घर सनन सनन साए साए करण लाग रहा है। तू ही संभालेगी उसने जाके, चाबी तो तू ले रही घर की, मैं कुकर संभालूं? मेरे तक तो तू आंगण आंगण दे के आ रही सै। बताओ, उस आंगण में के बिजली पड़े थी सासू का मैं? ये बात, आंगण थोड़ा सा के, उसमें रे ले ला पी ले हो किमे उतर जेगी। काके ताऊ आवे नी, वे देखे तो के के केवेंगे। कोनी पे सारे। ये नी, ये चछरू रे कोनी चाले, ठीक सै नी? घरां बतेरे कर ले तू ओड़े। ते मैं खुद बनाऊं था चाह, तेरा बाप ने धक्के मारे क्यों? के बात है? इसा ही बना के पीणी है, तू ओड़े घर था नी। घरां तो किमे छोड़्या है कोन तन्ने, रांड सब किमे बेच के खागी, तू ले आई सब किमे आड़े। म्हारा तो मैं बेच के खागी? न्यू बता, तेरी भाभी कित सै? मेरी भाभी गाम जा रही है, राण न हो रही, असल में आगी होगी। वा भी गैम, तू भी गैम, तेरी माँ डिठोरा में बुढ़ापे में गिर के आंदी हांडा तै किते, अरे थारा सांग के है, सौदा के है वो? अच्छा, तने इतनी भी समझ में आ जाए पीड़ा ने, म्हारा सांग के सै, गाम गमीणा जाणा कोनी होंदा छोरियां ने। चलो, ये मन्ने थोड़ी देर तू रेस्ट करने दे, खड़ी हो तै। मेरे को बकवास नहीं कर देगा। चल जा सुख शांति, मैं कोनी जांदी ओड़े। मैं मारूंगा रांड के ठा के भाई। मारेगा तू, और करना क्या है तने? जिंदगी में आगे तो बढ़ना कोनी। म्हारी तो जिंदगी का फुल स्टॉप उसे दिन लग गया, जिस दिन तेरे गल में माला घली। फिर ना घालदा, किसने कही थी? मेरी माँ के फेरे हों तो जहाँ तक घली माला वा। हैं, वो आया उरे ठा के ने धोतना मारा वाला बूढ़ा। हैं? अरे कड़े तू पौवो दे डर, कड़े हम बोतल। अच्छा, घणी बकवास नहीं मारन लग गया, हैं? के कर ले तेरा लंबा ठाडा का? पी के मूत पड़ जे टांग बागे ने। तो आगे न ले। हे भगवान, मैं छाती फूका हो गया। ओड़े भी जीण ना देवे, उरे भी जीण कोनी देवे। बेशरम आदमी। पड़ जा, ना खड़्या होवे। घणी घटिया लुगाई है भाई, आपके घर की मरोड़ करेगी तू। मेरा भी है यो घर। भाभी, ठीक सै? हाँ, ठीक हूँ, आप बताओ। मैं तो ठीक सूं। एक बात तो है, जी लगा लिया उड़ै जागे ने, आने की भी कोनी सोचे। चंपा, तेरी तो आए गड़े ये बात। ननद, साल 6 महीना में तो मैं जाऊँ हूँ, और 10-15 दिन ओड़ै रह ना ल्यूँ ना, इतना मेरा आण न जी ना करता उड़ै तै। ए किरण, या तो नुए माथा मारे है, इसका जी कोन लागदा तेरे बिना, ज्यांतै कहवै है। सच्ची कोन लागदा माँ, खाली ढूंढ खाण नै आवै। भाभी आ जे नी, जब भरया भरया घर हो जे, ना भाई रहंदा उरे। मेरे गेले कितने दिन रहेगी? जाणा तो तन्ने भी पड़ेगा। सच्ची कहवै किरण, वो तो आया बैठ्या है our new कह लेके जाऊंगा। अच्छा? हाँ। जीजा जी आ रहे हैं? और है। अच्छा माँ, तू के सोचे, भाभी आगी, मैं चली जाऊं, के बात? हाय बे, वो जिद्दी लाए बैठ्या, चल इब नी जाओगी, फेर जाओगी, आड़े तो कोनी बसदी, कोनी रहण देंदा तन्ने। मेरा बस चाले नी, मैं तो कदे कोनी जाऊं, उरे रहूं, जितना वो पीणी ना छोड़े। बेटी, बेटी तो राजे महाराजा की भी कोनी रही घरां, अर म्हारी तो औकात ए के है, सासरे तो जाणा पड़ेगा। ठीक है भी माँ, तन्ने सुहांदी कोनी मैं, क्यों तेरा बहू आ रही है नी? ये सुहांदी क्यां तै कोनी, बहू भी आ रही है, बेटी भी है, हाँ? ठीक सै तो चल भाभी, चा बना के ल्याऊं तेरे खातर। मेरी बात सुन ले, या इबे जावे है, इसका याणा स्याणा में बालक हो जाएगा ना, फिर कोन जाओगी। या बात तो ठीक है। है नी? क्यों ना थोड़ा बालकां का जी लागेगा, क्यों दादी इतने अच्छी ढाल राखे है, नानी धोरे घाटे जी लाया करे। हाँ माँ। कोनी किरण? हाँ। आए, तेरी माँ और सारे ठीक होंगे, या तो पूछा है कोनी। सारे राजी खुशी है माँ। ए, तू चा बना दे तेरी भाभी खातर। अक दूध पीओगी किरण? ना, मैं किमे कोनी, तम चल लो। देख ले, भीतर सुपर सुपर हो रही है, बाहर आके नी संभालदे, कोई मर्द माणस भी बोलण लाग रहा है, उसती भी किसी चीज की जरूरत होगी। लिकड़े आओ बारणे, मन्ने भी भूख भाख लाग रही, किमे घी शक्कर बूरा भेओ। आप आपका जेद भर ले हैं, बटेऊ की कोई इज्जत है नहीं। कोन लिकड़ोगे? ये कोन लिकड़ा, मन्ने यह ढंग दिखा, तड़का मन्ने ही लाणा पड़ेगा। जाथर तै कम वजन ठाणा चाहिए, जिद्दे आदमी थोड़ा ठीक रहोगा। के बिघन है रे? के है? के करया है यो? ये बड़ी तौली लिकड़ आई तू, रुक के रख के मारो तो सेंसर सुनसर ला रख्या था, सुणदे कोन रुक के यो। काम ना करां के घर में, काम भी तो होवे है। काम ना, भीतर धागा मिल चाले तेरी। या कुर्सी क्या खातर तोड़ी है, न्यू बता मन्ने पहली। कर दिया 500 रुपया का नुकसान। तेरा 500 रुपया ही पड़ रही है, अरे पेट में चूहे कूदण लाग रहे, उसकी कोई लिहाज कोनी, शर्म तारा है। तै तो दारू पी के हांडे जाओ, गाळां में धक्के खांदा, तेरी बाट देखे जावांगे के? अरे बाट तो देखणी पड़ेगी, इस घर का बटेऊ हूँ। अच्छा, तन्ने एक कुर्सी तोड़ दी, इतना नुकसान कर दिया, तन्ने माँ ए बताओगी आके। माँ? ए री माँ, आइए। बुला। बताइए इन्हें। वो बूढ़ी ने बुलाओ और ढंड कर देगी मन्ने, कई दिन हो गए उसते मिले, मिलूंगा उसते भी। देख लो इस तरह बटेऊ ने, दारू पी के के उधम मचा रख्या इसने आड़े। कुर्सी किसने तोड़ दी? मन्ने तोड़ी, बोल। क्यां तै? राजी, राजी सलाम सुनाई तो कोन देता है, किलकी मारी, इसका आगा हाथ जोड़ूं। मेरी बात सुन ले, इब लगता तू बटेऊ, म्हारा लगता नहीं कुछ है। रोज नुकसान पर नुकसान है। नुकसान तो करावा है। मैं न्यू कहूं, मेरे तै तू परा रहा करे, मैं धर दूंगी। इब एक बात बता, घर में या इब तमन चौधरण बनाई दी के? म्हारा तो है चौधरण है, और तू रहेगा इस घर का चौधरी। मैं रहूंगा, इस तै पहले तो मैं था उरे। तू आया था जद ठीक था, इब हमने अच्छा कोन लगता, भाज ले आड़े तै। बहुत दिन हो गए मीठा रोटी खांदे तने। इब अच्छा क्या लागूंगा? खुद की तो मन्ने फट पाई दी, वा आफत मन्ने डाट ली। मैं न्यू कहूं तेरे लक्षण अच्छे कोनी, और छोरी ने आफत ना कहवे, म्हारी के तो करम फोड़ दिए तेरा ब्याह के। न्यू बता, वा कड़े हांडी जा डक डक रांड धक्के खांदी, उरे भी कोटो रख्या क्यों थी? मैं न्यू कहूं या रही खुई है ना, मैं तेरा मार के तोड़ दूंगी। फालतू बोला। बकवास नहीं बूढ़ी। हाँ, मैं तेरी इज्जत करता हूँ। इज्जत है? और तू, तने के बेरा के इज्जत और के शर्म हो है? बेशरम है तू तो। कोई ना, आउट बंद। आप चाहे बहू का मेरा हाथ लगाने की जरूरत नहीं है, सुन ले। क्यों, मेरा हाथ में कांटे लाग रहे, गोबर गाबर लाग रहा, तू चा की घूंट तो प्या दे। चा की घूंट पीण के काम करे है? तड़के का दारू पिए बैठा है तू। तने तो बैठ के जिमा द्यां, फिर तेरा लिच्छण तो कोई नहीं। हाँ? दूध सा इसमें दूध खिंडावेगा। जाई, रोटड़ी घाल दे इसके, माँ होगी तेरे। हाँ? ना, या बहू के सोचेगी? तू इसका आगे लाग रहा बकवास करना है। या देख लिए तू भाजेगी एक दिन किसे न किसे ने लेके। मैं न्यू कहूं देख ले, ईब तू कर लाग रहा कुटण के काम, मैं धर दूंगी, क्यों भाजेगी? इसके लक्षण तो देख तू। हाँ, लक्षण है, लक्षण ना के माड़े हैं। अरे काखां ए बाल दिखा ला और के कसर छोड़ दी? बेशरम है। हैं? बेशरम है। सूट कम मीटर का लिया हो के इसका, पूरा मीटर पड़वा करो। मैं न्यू कहूँ प्रदीप जी, चुप हो जाओ। दे बेटी, तन्ने तेरी पसंद के सारे सूट पड़वा लिया मैं। और ठीक सै ना, आज 4 आली मोटर तै लिकड़ जाओ और इस बटेऊ ने ले जा। बाबू, खामखां का धक्का करण लाग रहे हो तम। मेरी तो जिंदगी बर्बाद कर दी। थारे तै यो चार दिन कोनी उठदा और मैं सारी उम्र झेलूंगी इसने। ए के करूं तो बेटी, तू न्यू बता, यो आ रहा सै, इसका चक्कर में काल मैं भी इसका गेली घूंट मार ली, मखा ले ठीक रहेगा, और वा तेरी माँ मेरे गेली घुल पड़ी। फिर के जरूरी था? इसकी तो आदत हो रही है पीण की, तमने क्यों पी? ठीक कहवै थी मेरी माँ। ये तो फिर इसका चक्कर में हम ही म्हारा घर क्यूकर उजाड़ लिया। तू इसने ले जा और तू म्हारा पंडा छुटवा दे क्यूकर ए। बाबू, तम तो इस तरियां कहण लाग रहे हो, जणो मन्ने पीले चावल दिए थे घरां बलवाण खातर। ए बेटी, के बताऊं तने, पीले चावल तो दे के मैं पिस्ताण लाग रहा हूँ इसने, और मैं न्यू सोचूं हूँ थारी भी इज्जत रह जा और मेरी भी रह जा। तने न्यू बेरा सै यो पी की रात्या न मारै किलकी और गुदड़ियां मूतै, या बहू और के सोचेगी इसके बारे में? मन्ने तो सारी बातां का बेरा है, बेरा तो तमने भी पटणा चाहिए। बाबू, रिश्ता करै नी, पहले छानबीन सारी करणी चाहिए। के टोया है तमने यो? ए के करूं तो, मन्ने न्यू बता, माणस के मैं बड़ की लिकड़िया जा सके, बिचौले तो इसकी घणी बड़ाई करी थी, तेरा रिश्ता करया जिद। के बेरा इतने खत्म लिकड़ेंगे। थारा फर्ज बणै इसके हाथ पैर तोड़ द्यो, सुधर जाएगा किमे, मेरी जिंदगी बर्बाद हो जाएगी नी। ये क्यूकर तोड़ द्यां, छोरी दे राखी सै, हाथ पैर तोड़ांगे तो भी दुनिया अपणा मैं खोट काढेगी। के बात, देखे कोनी के मिस्त्री ने, ये ऊंची नीची टाइल ला रखी है। के चिंता में पड़ रही है, क्या हो गया? चिंता में तो हूँ ए, उस बटेऊ ने सारा घर में बांस ए बांस कर राखी है, मन्ने नहीं अच्छा लगता वो। तो फिर मैं क्या कर सकूं इसमें? कर क्यों नहीं सकता? तू घर का मालिक है, उन्ने लिकाड़ अड़े तै। यार, न्यू क्यूकर घर तै काढ दूंगा, छोरी ब्याह रखी है, अर माँ बाबू कोनी कहंदे के किमे? माँ बाबू तो किमे कोनी कहंदे, माँ बाबू तो कुत्ता बिल्ली वाली लड़ाई राखै हैं। अगर वो उन्ने कह दे तो यो अड़ै आवे ने कोनी। और सबसे बड़ी गलती तो तेरी भाण चंपा की है, या तीसरे दिन अड़ै आके बैठी रहे है। फिर उसती क्यूकर रोक ल्यांगे, अब वो तो आवेगी, उसका घर सै। तो या अड़ै ना आवे तो यो आंदा आवे कोनी, अरे चला जावे रे। कोई नहीं, इसका भी करूंगा समाधान। देख, मैं तो दो दिन दिल्ली खातर आया था, अर सोचा आया हुआ फेट आऊं रे, अर तमने आंदे हुए टेंशन देणी दोबारा मेरे ती। तन्ने तो टेंशन की पड़ी है, मन्ने तो रोटी भी ना अच्छी लगती। वो ओड़ै खाट में पड़ा पड़ा मूतण लग रहा है गुदड़ा में, और वो भी मन्ने धोणे पड़े हैं। ठीक सै, तू चिंता ना करे, माँ बाबू तै करूँ बात मैं। सांझ ने फिर मन्ने जाणा भी है ट्रेन तै। एक काम कर ल्यो ना फिर, मन्ने ले चालो थारे गेली, मेरा ना जी लागदा आड़ै इस कलेश के मां। तन्ने क्यूकर ले चालूं, मन्ने के ओड़ै कमरा मिल जा है, इब कदे किते, कदे किते, अर ये तो लूं लड़ाई होण हो रही है, कड़ै ले हांडूंगा तन्ने? तो फिर तम एक काम करो, माँ बापू ने कह दो इसने काढो अड़े तै। ठीक सै, करूँगा बात मैं। चल। हाय चंपा, कितने दिन हो गए आड़ै के इसके बाहर के ड्राम धर राखे, ठा के ओड़ै धर बेटी। हैं? अर ये नाली नूली आड़ै खिंडा दे हैं सारा ये सांग बांग, हैं? तो माँ, खाली होए पाछे ड्राम ठाए जाएगी, भरेड़े तो मेरे तै उठे कोनी। इब काले ये खाली करांगे, हैं? अरे मारे, एक तीर की। आए चंपा। हाँ माँ। ये आ गई हाथ में। के देखूं भी माँ, मन्ने तो कितनी बार कह दी ना पहरया कर, पड़ जाएगी किते। चंपा, पहरने खातर करवाई थी या के धरण खातर करवाई थी? Our new टूटेगी तो समरवा ल्यांगे ले। माँ, तने तो न्यू ए बात आवे, जे इसका एक भी मणिया पड़ गया नी, तने बेरा है कितना का बणा आजकल? अच्छा, मन्ने बेरा है कोनी, या कई लाख की हो रही है गंठी। बात तने कद दिखे है? ना, एक बात बता, रांड तू उरे डंडम डंडा हो रही नोर में। के डंडा? घरी उड़ै जलूस लिकड़ रहा सै। क्यां का जलूस लिकड़ गया? किसने काढ दिया? अरे पहले तो न्यू बता, मन्ने घरी कुण था? वो बटेऊ उड़ै बैठा होगा। अन तो नाश ए कर दिया। क्या था? न्यू बेरा सै के, वो मंदिर आले आए थे चंदा मांगण। हाँ। उनने देणा तो किमे दूर की बात है, गाल काढी सै उन्ने। देख ले, चंपा कड़े भी भला कोनी कुहावे। जो उसने पूछण दे तो वो न्यू कह देंदा, घरां कोनी जी कोए, फेर आइयो, बोलणा उसने हांडा चंपा। मन्ने न्यू बता, ये छोरी ने सूट भी दिवा लिया था, उसने टिपा क्यों ना दे? क्यों मेरी बेइज्जती करवाओ सै? के मन्ने गाम छोड़ना पड़ेगा? क्यों हंगा लाण लाग रहा बिना काम का? सूट कोनी सिमे है छोरी के, सूट सिम दे तो मैं भेज ए नहीं दूंगी। बाबू, पीवै तो वो है, मैं तो कोनी पींदी। तम इसते तोड़ ए करवा द्यो, मेरा भी पेंडा छूट जाएगा, ना यो उरा रहेगा, ना मन्ने जाणा पड़ेगा। बेटी, न्यू कोनी तोड़ होया करे है, यो गुड्डा गुड्डियां का खेल कोनी जो फेर कर ल्यांगे, हैं? रिश्तेदारी है, सुधर जागा। हाँ, यो सुधरेगा, न्यू ए कलेश रहेगा रोज की रोज। तू जा, या गंठी धर। कितने कलेश कर रहा है। और मेरी बात सुन, इस छोरी की तो कर दे तू तैयारी, और मन्नै तो ये बूढ़ा मंदिर में जाणा पड़ेगा, उन तो कर दी गलती, मन्नै तो जाके सुधार के आणी पड़ेगी। तू जा, कह दिए, न्यू कह भाई बटेऊ था, गलत सलत बोल गया, किमे नी, चंदा तो द्यांगे। जा। कह दूं, सदाए मन्नै तो नीचा देखणा पड़े थारा कारण। एक तो इतरा बाबू होने बोलण लाग जा, ना हटे कोई नी। माँ, के गलत कहवै, बाबू तो सारी ये बात ठीक कहवै, नकम्मा तो वो हो रहा है। मैं जाऊं, धरूं इसनै। धर दिए, संभाल के धरिए। सांग बांग न्यू ए खिंड्या छोड़ दे हैं। हाँ जी, बस गुस्सा ना करियो, ईब घूंट नहीं मार रहा हूँ। मैं न्यू कहूँ, मेरी बात सुनोगे ना, उस ताईं आपने बहुत अच्छा लगेगा और आपका बिगड़ेड़ा काम बनेगा। देख, अच्छी बात कहोगा ना तो मैं सुनूंगी, नहीं फिर मन्नै अपना काम करण दो थम। तेरे फायदे की बात सै, मेरा इसमें के फायदा है? अच्छा, तू मेरा फायदा करेगा? नुकसान भला ए कर दियो, फायदा तो बहुत दूर की बात सै। और इबका ही कोई नुकसान कर दिया ना तो सिर में ईंट मारूंगी ठा के ना। देख्या, तेरे में या ए कमी सै, तू तो माड़ी साला ए ली है मेरी, जहाँ तो मेरा है और जहाँ मारी उरा खड़्या हूँ, नहीं तो अपने लिकड़ जांदा। बात सुण्या कर पहला, पाछै एक्शन लिया कर। अच्छा, बता तावळा सा, दिमाग खराब ना करे मेरा, कपड़े सुखाणे मन्नै। अरे तावळ तावळ में के बात बताई जा है, तावळ में तो नाश होया करे है। एक बात कहूँ के, या जो मेरे पल्ले ला रखी, या उरे बैठी, बलायर में कोई ना बैठी, तेरी जड़ न्यू काटै है खुंडी दाती ते। तो मार मारण लाई है दिन भर, दिन भर। या बूढ़ी सब किमे ठगा देगी इसने। देख, मन्नै तो चाहिए नहीं किसे का, मैं तो तेरी मेर करूँ हूँ, क्योंकि आड़े की जो प्रॉपर्टी, जो सौदा सै ना सारा सब किमे, वो हक तेरा ही तो है। इसकी तो खामखां ही आड़े गुंडागर्दी फैला रखी सै। या उड़ै मेरे घर ना रहना, सब क्याहें की मौज। तू कदे चक्कर मारिए मेरे घर ने, तू देखदी देखदी न्यू बावली हो जाएगी कि भाई किस चीज का हाथ लाऊं और किसने छोड़ूं। अच्छा। और? इसी बात सै? घणा करड़ा काम कर रख्या सै, मन्नै को बिगाड़े ही न रख रखी है। या उड़ै चली जाएगी ना चंपा, इसकी माँ के फोन ना कटैं। आजा बेटी, आजा बेटी, न्यू राखैगी गेल की गेल। जे या न्यू फोन नहीं राखै, तो या घर नहीं बसा ले। या बात तो ठीक सै, पर तेरी सबतै बड़ी कमी बेरा के है? अक तू दारू पीवै है, जिद्दे ते उरै आके बैठै है। चंपा, के ल्याई है? या घंटी टूट गई माँ की, भीतर धरूं। अच्छा। अच्छा, या तो अक्कल कोनी, इस बुद्धि ने थोड़ी ही तो बरत ले। अरे 3-4 तोले की सै गंठी, धर देगी के दर्द नहीं आपका बैग में, तेरा बाटा के आणा है, कुछ कोन्या। अरे बात सुन, जद इसका चंपा का ब्याह करया नहीं ना, पूरे 10 तोला सोना घाल रख्या सै इसका, और दो गुट्ठी बनवाई मेरी। 10 तोले सोना? हाँ। और मेरे इन्नै 4 तोला घाल्या, या दू बात क्यों मेरे गेली? ले, या करी बढ़िया बात। हमने तो जो करया है ना, उसकी तो गिणती है कोन्या। तेरे तो 1.5 तोला सोना घलना था, ये तो मर गया। मखा 4 तोला तो कम तै कम होणा चाहिए, जद जाके बाटा आयो 4 तोला। अच्छा जी, या बात सै? या ए बात सै। इब देख ले, तन्ने के करना के नहीं, इब बता, मैं न्यू क्यों बताऊं? आगे भाई सेवन सूर मारया है, मन्नै जो हकीकत थी नी, वा तेरे ती बता दी। मैं देख न्यू क्लियर नाम नूम कोन द्यूं किसे के, अक उसने यो करया अर इसने यो करया। ठीक सै तो थम रुको अड़े, या आई मैं। आ गया जी सा, पाटण दे रांडा ही चुट्टे, ठीक हो जाएगा। ये देखांगे तमाशा भाई, बैठ के उठड़ा पे। बुड्ढी, तेरी हिम्मत क्यूकर होई वा गंठी चंपा ते देण की? ये क्यूकर के, वा टूट गई थी, मन्नै तो धरण खातर दी है, तू न्यू कुकर बोली? जाणू हूँ तने कुकर बोली, तने सब किमे उस छोरी ते दिखा दिया। के दिखा दिया, दिखा दिया करण लाग रही है। आज लग तो मैं ढंग सर मेरा हाथ छोरी के सूट भी कोन ल्याई हूँ, तेरा सुसरा ल्यावै ना, वो सिमाया करूँ। मेरे तो तने 4 तोले सोना घाल्या और उसका 10 तोले सोना घाल्या और तेरा ही टूम उसका हाथ में सै फिर भी। क्यों? मैं इस घर की बहू कोन्या? ए बहू तो है, मैं कद कहूँ हूँ बहू कोनी, फिर आज तू किसने बहका दी? मैं किसे ने कोनी बहका राखी, मैं मेरी आंख्यां तै देखण ला रही हूँ, अक क्यूकर मेरे गेली दू बात करण ला रहे हो तम। क्यां की दू बात कर दी? तू न्यू कहवै ना, 10 तोले सोना, 7 तोला उसकी सासू ने घाल रख्या है, मन्ने तो 3 तोला घाल्या था, कुल मिला के जा तो 10 तोले सोना हो रहा है। मैं जाऊँ घर ने और उसका आज ही झोला ठा के बगाऊंगी। घर में खावे और घर में जड़ कटे। मैं न्यू कहूँ, मेरी छोरी तो कुछ नहीं कह देगी, कदे नहीं सोचा है, हैं? मैं तो जाऊं हूँ और आज ए बगाऊंगी उसका झोला ठा के। कहिए किमे, मैं बताऊंगी तन्ने। चल, मैं भी आई। बिघन मचा राख्या माँ बेटियां ने, सब किमे लूट के खागी। ला भाभी, मेरे धोरै तो यही थी बस। या एक एक टूम कोनी, और भी घणी टूम पाऊंगी। मन्ने सारी टूमां का भेद चाहिए। किसी बावली बात करे भाभी, तेरे के हो गया? कौन सी टूम दे दी? मेरे ती ब्याह में घाली थी बस। हाँ, तै तो रपिये भी लूट के ले जांदी होगी अड़े तै। ओए किरण, मन्ने न्यू बता दे बे, तेरे हो के रहा है? उड़े तेरी काकी और भी बोलदी रहेगी, बोली आज बहू का के हो रहा, क्यां तै भाजी जावे थी? तू उड़े भी ऊंची ऊंची बोले थी, तू आड़े भी। भाभी, कोई बात मन में नहीं तो साफ साफ कह दे, ठीक सै, घुमा फिरा के बात ना करे। के रोला हो रहा सै? क्यां का भेद दे दिया? मेरी बेटी किम्मे कोन लेगी, आज लग तो 10 रुपये भी कोन लेगी इस घर के। तू बात करे टूमां की, रपियां की। मन्ने सारा बेरा पट गया, कौन के ले जा अर कौन के नहीं ले जांदा। मेरे गैली तो थमने खूब दुबात कर राखी है। ए अच्छा दिया, खूब दिया, मेरी छोरी मैं देण आली, तू या कुहाणा चाहती के? माँ, बावली हो रही है, बिना होई कहण लाग रही तू, के लेगी मैं इसा? तो या कहण लाग रही है ना? हाँ, इब आई ना सांचली बात पे, फिर नाटे क्यों सै? सीधी सीधी कह दे, अक या कंठी मैं मेरी छोरी तै देऊं थी। फिर के तेरे बाप के तै लेड़ी है मेरी कंठी, मैं दूंगी छोरी ने, ले दे उरे ने। अरे तू रांड, फालतू बात ना करे। अरे एक बात बता बेटी मन्ने, इसका सै दिमाग खराब है। तेरे गेली हमी कद्दू बात करी सै, इस छोरी के घाली सै न, उसते ज्यादा तेरे घाल राखी सै हमी। बाबू, थम तो बीच में बोलो ही मत। ओए, वो तो फौज में बैठा है और पीछे तै खाण लाग रहे उसकी तनख्वाह ने थम सारे। ये पंचायत हो रही है, कोए मेरे को बताएगा? तू तो चुप रे, म्हारा घर का मैटर सै, आपे सुलझा लेंगे। तेरे घर का मैटर क्यूकर आएगा? रांड, मैं भी तो इसे घर में ब्याह रखा होगा। तेरा घर ओड़ै है, ब्याह रखे बस तू रे। बेटा, तन्ने बीच में बोलण की कोई जरूरत कोनी। और तू क्यों आया अभी इतना ना? पड़े रे बैठक में। क्या बात है, बाहर तक तो हमें ऊंचे ऊंचे बोलण लाग रहे, और कोई एक जणा मतलब थारे बीच में नहीं बोल पाओ, उसका हक खा जाओ तो हमें। मैं तो ज्यां मारी आया हूँ, हारे का सहारा हूँ मैं तो। अरे तू तो हक की बातें ना करे, चुप रह। मैं तो बोड़िया तने एक बात पूछना चाहूँ सूं, तू अपने घर में क्यों कलेश कर राख्या सै? तेरे कान कुण भरे सै, वा बात तो बता दे। भाभी, तन्ने म्हारी बातां का तो यकीन होवे कोनी, इस फोन में देख के तो मान जाएगी। देख ले वीडियो। मेरे कानी के गुटरण लाग रही साला है लिए, तन्ने दाबण की कोशिश कर रहे हैं, दाबण की। इनका तो हत्थी मार कुद्दी पाछे। हाँ बेटा, आज समझ में आई मेरे। मैं तो मखा कोई ना जमाई सै, जमाई सै, तू तो हमारा घर का ही नाश कर दिया। ए, दे कर दी? हाँ? अरे मेरी बात सुन, के कह था? घर पड़वाओगा? केस तो इब हम करांगे तेरे पे, हैं? कह देंगे दहेज मांगे था, 20 लाख लेके पेंडा छुपा तेरे तो मत। मेरी बात सुन ले। मैं कह दिखावांगे, तू हाँ। छोरी घालण के लायक सै के? मेरी माँ ने ल्याऊं बुला के, के चुंडा कांडी पक्का। तेरी माँ के साथ की तू सै, तेरी माँ का चुंडा ही तो सताए, देख तू गारंटी रहेगी। मार इसका, मार। हाँ, तू तेरी माँ जंगले में के देख। मारी खड़ी के देखा है। हाँ। ये बता। बोले। हाँ? यो है घर फालतू पाया क्या तने? ले वो दारू पीवे, जुलूस काढ अर म्हारी बहू ने बकावे। म्हारी बेइज्जती करे। मन्ने डेढ़ एक मिनट का टाइम दो। के करेगा फिर? फिर करूंगा तेरे ते बात मैं। कोनी मानता तू इनकी? 1.5 मिनट में के करे था? यो जाके एकदम पौआ मार की फिर गाल में पड़्या पाऊंगा। दे, साबत कोन जावे आड़े तै। हाँ। तू इस घर में हट की पैर धर की दिखाइए। बाज ले आड़े तै। जाए बे। सारी का हाथ लगा दिए। मेरा हाथ नहीं लगा देगा। मेरी बात सुन। हाँ। मार बाबू, जो चाचा की मार इसका। जाण वाला लिच्छड़ कोन करे। बाहर हो जा। या नासी, जैसे बटेऊ होवे हैं। सारे घर का नाश कर दिया। माँ, गलती तो मेरी भी थी। सोचा दे बटेऊ सै, बटेऊ सै। मन्ने पढ़ी लिखी ने बेवकूफ बना गए। इतना सिर पर चढ़्या। चंपा, तू तो चाल मेरे गेल। तू जा, मैं कोन जांदी, कोन जांदी। छोड़। चंपा जो। मार बाबू। जाण वाले लिच्छड़ करे थे। मेरे रोज मारे करदा यो, रोज मारे करदा मेरा यो। जमा जी काटोगे मेरा ये। जी। अच्छा, तै म्हारा घर का नाश कर दिया, तन्ने तेरला जी प्यारा लागा, म्हारला घर प्यारा को लग गया। और इसने तो घाल दो, खाली कुकर जा। तू चले आज जा। गाला निकाल गाला, हम तो तलाक लेंगे।